फूकना रे जल्दी सर बुझा तक मुंह में फूके नहीं खिंगरा फूकते नहीं खा फूक जल्दी ए त हमर लार भोरे भोरे मार देलो कोनो पंपी सेट है कि फूकत रही एकर बही करे ऐसा लइका पैदा कर देने एकरा मुंह में तो फूके नहीं खे फूक जल्दी फूक रे सरवा तोहनिया के ठंडा लगेला हमरा ठंडा ना लगेला अकेले लगा लगा काटो तल्ले दी तोहनी के तड़को नहीं खा बुझात का ए बाबा हमर लार चिल्लाइल बाड़ो ये ठंडी एक बार तारा आरती उठ जाई तुम सर शुभ सुबल और ठंडी में हमरा बाबू के मरे जिए के बात करता है ए हमरा लइकवा के काहे मारत तनी हां तारा लइकवा के मारत थोड़े बनी तारा लइकवा के तो हम प्यार करतानी अच्छा ठीक बाटे रोवा लोग के प्यार समाप्त हो गइल होखे त बताई खाना में का बनी ए खाना में का बनबू तारा जौन मन करे उ बना द ठीक बा दाल भात भुजिया बना दे तनी ना भाई ठंडी के दिन बा आलू पराठा गरम गरम बना दे का इतना ठंडी में हमरा से गरम गरम आलू पराठा ना बनी गर्मी में कहलू कि हमरा गर्मी होताते आ ठंडी में कहतारू कि हमरा ठंडे लागताते तो हमनी के मन पसंद के खाना कहिया बनी ए माई ते ठंडियों में भाते खियालू से गर्मियों में भाते खियावेली सुना लोग हमरा से ज्यादा काम करे लोग न त हम अपना नैहर चल जाए बाबू माई चल जाई तू खाना बना ना लेबो सरऊ कहीं का हमरा के कहत रहे इतना ठंडी में कि खाना बनावे जाए ना बनी सर खाना जा बनाओ कोई तो बनाओ ना तो छोड़ दो ठीक बा बबुआ के मत मारी हम आलू पराठा बना के लिया बतनी जीजा जी प्रणाम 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 बना है दूरे से प्रणाम करो लिपस्टिक छू के प्रणाम मत करो तो जीजा जी कैसे आईनी है कैसे आई गाड़ी से आई हो सोचनी है कि ससुरारी तनी चिकन उकन खाते जाएंगे अरे हमू समझते रुआ गाड़ी से माने रुआ गाड़ी से नहीं मतलब काहे खाते आईनी है अरे वही नहीं है कि तनी साली के रोवा लोग के समाचार ले जाई जीजा जी ठंडी के दिन बाद चली आगे तापनी आई का फूफा जी रोइयो ठंडा उंडा निकला का ए का कहीं बाबू ठंडा तो सगरो लागता लेकिन का कहीं हमार जवानी उफान मारता हमरा ठंडा उंडा ना लगेला जीजा जी जवानी उफान मारता नु तो मार दी ठंडी में ठंडा तो खाए के पड़ी दू गो अंडा फूफा जी भूख तो लागी गेल होई खा के एलवानी की घरे जाके खाए ऐसा जा जीजा जी रोज चोट लगल ऐसा यहाँ खले बन चना खले बन तो से का मतलब अरे जाके जल्दी खाना लिया तो यहाँ खाते जाओ पापा ए पापा अब कहा रे सरवा कहता नहीं फूफा जिला खाना कचौड़ा में ले आई कि थरिया में ले आई तंदीता सरवा का बताएं कौन सी में लिया माई ए माई फूफा जी आलवानी खाना लेके चल का फूफा जी आइल बनी चल हम खाना लेके आवा तनी ठीक बा माई खाना जल्दी लेके आओ ए पापा माई खाना लेके आवतिया अच्छा ठीक बा घूरा बैठ प्रणाम जीजा जी खुश रही सढ़ुआइन जी कहीं ना समाचार ठीक बा खाना के का जरूरत रहला कौनो बात ना खा ली ठंडी के दिन बा ठीक बा जीजा जी रोवा खाना खाई हमरा कुछ काम बा ओबरा से का छिपम ताकतानी खाई ना ए हमर लाड़ खाई हम सोचले रहनी है कि चिकन उकन बनी तो खा के जईती मेहरारू के हमने कहनी से कि आलू पराठा खिया तो खिएबे न खलिए आ ये जीजा जी के हमरा कानू मुर्गा खाई है मुर्गा के हमरा आरी ना जे खाई है जीजा जी खाई नहीं है ए दी है ने लाड़ से ना खाम तो यहाँ भूखे गाड़ फटल बा या ए घर में जीजा के सरवा कोनो इज्जते नहीं के ए हम चलनी घरे अपना चल जल्दी हम कहते ना ए चल ना अंडा लगा तो हम कहते ना तोरा माई के थोड़े टेंशन बा टेंशन तो हमरा भी बा ना हमारे के चल हम ना लौटे चुपचाप रह देख मोबाइल कितना छूटते है
ना कोदन ना ना चुपचाप रह। बाबू हाथ में पानी पड़ गया दे पे एक बूंद पानी पड़ गई तो काले को लड़की लेके भाग जा। बैठ सर बैठ जल्दी भाग बा तू मार तो मुंगा दे हम। बाबू के बुझाते नहीं खिलावा तो हम दुश्मन के बेटा हई। हाँ साले शादी के हमरा 10 साल भइबे कइल आ तहार उम्र होता 14 साल कहाँ से 4 साल आए रे। तेरा पता नहीं है एगो सोशल मीडिया के जमाना बा हम गूगल से डाउनलोड हो गइल बानी। गूगल से डाउनलोड होल बड़ा हाँ। ऐसे ठीक बा नहा नहा पहले इज्जत के मत पह लगाओ नहा चुपचाप। हे तो ना ठंडी में हमरा लइकवा गुरवा ना हो तनी छोड़ा तनी के ना हमरा लइकवा के आय चिल्ला तारू देखा तारू 20 दिन एकरा नहैला भन बोका खानी महकता साफा बुझाता अपना माई खानी महकताई। नाती के बेटा अपने महकेला तू बोका नहीं है ना हमरा के कहता रह तू दोगला कहीं के छोड़ा हमरा लइका के जल्दी ए भाग भाग घर जो अरे रे आओ ना आओ बाबू माई के लगे मार के मुंह ये दम आओ एक ठंडी में नहावा तर आओ ना। हाँ मुंह तो भइले रहे और एक ठंडी में नहीं खेना तारी देख ल करिए मुंह सो गइल बाटे। हाँ नाती के बेटा अपने बड़का गोर बाड़ा जाइबा कि ना गेहूं पटावे चल बाबू घर में चल। बाबू हो ओए बाबू देखा ना पूरा हमरा ठंडी लागल बा पूरा गेहूं पटा देनी हो। जाए आगे तप लो। बाबू हो ई आगी मान के नहीं खे बहुत ठंडी लागल बा। जा जा सुई ले लो जा। हेलो हाँ हेलो बवाली हाँ बवाली ए कोहत नहीं यार बड़ी ठंडी बा। हो यार ठंडी के तो दिन बढ़ले बा जुगाड़ उगाड़ बा। हाँ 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 अब सब कुछ रही अब जल्दी आओ। हाँ हाँ हम आवता नहीं। कौन और समाचार सब कुछ ठीक बा। नया नया साल ले बारे माल छोड़ के चढ़ गई है का। हमके तो शादी न लखा ओकर। अच्छा गिफ्ट उफ्ट में देओ के गलबिया। हाँ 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 बाबू फोन कर दे। बच्चों हेलो हेलो हाँ बाबू बबुआ सुई लग गईल। सुई ना यहाँ तो पूरा हरा बोतल चढ़ल है। पूरा पानी चढ़ गईल। ना बाबू आधा चढ़ल बटे पूरा चढ़वा लो। अच्छा फूल पूरा चढ़ा के आवता नहीं। हाँ हाँ थोड़ का